ये म्यूजिक ला समझ गया, जान गया नहीं? अब एला कैसे करना है समझ गया। अब एकर बाद में गाना ला कैसे करना है तेला बता दे। गाना है मंगनी मा मांगे मया ना मिले रे मंगनी मा। ठीक है, अब देखो एला ऐसे करना है, मंगनी मा मांगे मया ना मिले रे मंगनी मा। वाह रे होशियार, ये काय बताथस रे? देवार कर्मा में यहाँ डिस्को ब्रेक डांस नचवाथस। अरे लोक कला मंच है, लोक कला मंच, जाने? ये मतलब देवार कर्मा के बारे में बता, लोक नृत्य के बारे में बता। वाह दाऊ जी, सब लोक कला मंच वाला मन तो इसने करत हे। हाँ, फिल्म में घलो इसने आवत हे। अरे वाह, हमला दूसरा से का मतलब? हमला लोक कला, लोक संस्कृति के संवर्धन के लिए काम करना है। कैसे दाऊ जी? हाँ, हाँ, ठीक कहा। ये मन देख ला, होशियारी करत हे दुनिया भर के। जो बजा, बजा यार। ओ दाऊ जी, आगे तो बड़े कलाकार मन हा। पेला तो रे, पेला तो। पाउच खा के आत हूँ। वाह। वाही ओमन बिलोरी। वाह रे, तो चले मैं पाउच खा के आ जाता हूँ। पाउच, ये ले, और जल्दी आ। हाँ। होशियार कहीं के। चल ना, ढेर लगा के आएंगे। एला बेटा हंसी सुने रे। हंसी का, अरे, मस्ती मारे हंस। आई, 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 आई। अतिक मारे। आई। अरे कुछ नहीं हो, जाते झन चिल्ला। हाँ, ज्यादा सुना, सुना बे। चल, चल, चल। खाली। ये दादा रे। काय हो गे रे? अब तोला काय हो गे रे? का बताओ दाऊ जी। हाँ। घर ले निकले रहो, बाई ले 50 रुपये मंगे हो। हाँ। आत आत गाड़ी पंचर हो गे, तहाँ ले एला धर के आहो। वो पुलिस वाले इतना मारे दाऊ जी। तो काबर मारिस रे? मारही नहीं था। मास्क लगा नहीं थे, मास्क लगा दी तो काबर मारतीस? तो मास्क काबर नहीं पहने रे? ये मास्क, ऐसे मास्क नहीं लगाए तो मार नहीं खाई। तो अरे मास्क नहीं तो गमछा मार लेते। यार अल्लाह, कतिक बार तेला हम जानू। वाह रे, एक कल अतेक बता के बहानाबाजी में तो तुम मन के मास्टरी है रे। बहाना नो है दाऊ जी, आप हमेशा बहाना बहाना करत हो। अच्छा यार। वाह, वाह। एक दूसरा ना तुम लाग लपेट में लगे रहिथो। चल भाई। कहाँ जाहू, रिहर्सल ला कोन करही रे? रिहर्सल में जाए बर कहात हूँ। हाँ। का जाने ना, हम मन कलाकार लोगन ला हंसाथन, हमर पीरा ला हम जानबो, दूसर नहीं जाने। चल, चल। मन के इसने से रहिथे, बाहर के। दाऊ जी। हाँ। फिर अभी तो लॉकडाउन चलत हे। हाँ। तो ये प्रोग्राम में कैसे करहू? बता। अरे हाँ, सही कहाथस रे। फेर तुम्हा मन बर एक ठन बूता है मोर तीर। का बूता? सुन तो ले पहिली। त एक काम करो बेटा, तुम मन तो जम्मो कलाकार मन संग लाओ। हाँ। अउ घर घर जाके सर्वे करो। हम ही मन जान। तब ये मन का करही? तो ये वाला ले जाना कहा तो हो रे। वाह, बोलबे तब। तब, हाँ। नहीं। खवाए बड़े। का खवाए बड़े? तुम मन के पहिली रिहर्सल में आके बैठे जाने। वाह, बैठे में होते कोई, बैठे में होते रिहर्सल है। अरे यार, फिर तुमन बहस मत करो, तुमन सर्वे करे कहा था, मैं कापी पेन ला मंगवात हूँ, तुमन घर घर जाओ, काखर यहाँ छट्ठी है, काखर यहाँ बिहाव है, काखर यहाँ शुभ काम है, जन्मदिन है, बर्थडे है, बर्थडे। अच्छा। कार्यक्रम करबो कि मरनी के घलोक ले लेंगे का? ओहो, मरनी में का का कार्यक्रम कर डालू रे? अरे, वो जन्म से लेकर मरण तक के दाऊ जी। अरे, काय काठी भजन गाबो ना? अरे हाँ, हैं? सिस्टम कहा था, तो हम मरनी भी ले लो। हाँ, कर सकता है। है नहीं भाई? अरे, काय काठी भजन गाबो? अपन पास तो है, मरनी। सब है, रेडीमेड सब चीजें का है ना, है ना? हाँ। आओ, डिस्टेंस बना के रखना है, ये में लॉकडाउन में बताना जरूरी है। अरे, ओकरे तो खैर है। हाँ। अरे, डिस्टेंस के। एक काम करबो भाई, जेकर घर 10 झन है, 15 झन है, धुरिया धुरिया बिठार देबो। मतलब, ये मान के चल, 10 के जगह में 10,000 पब्लिक समझ लो। मास्क भी लगवाना है। हाँ, दाऊ, हमला पेन ड्राइव चाहिए, पेन ड्राइव। पेन ड्राइव ला का करबे? डालो भरबो, उहे। हाँ ना। दे चालू। हाँ। ये बजनिया मन के झंझट खत्म हो जाए। अरे यार, तो वो तो हमारा कलाकार है का? तो अभी कौन बजाही का अभी? सब अच्छा। बजा, बजा। संग दी ना हमन ला, संग दी, संग कर। हाँ, संग रही। संग में रही हमारे। पेन ड्राइव में ही कार्यक्रम करो। हाँ। ते काम करो, कापी पेन ला धरो हाँ। और जाके प्रोग्राम ला बुक करो। ठीक है, वैसना करथन। सब चीज रेडीमेड है बेटा। हाँ। एक काम करना है, बस घर घर जाके पूछना है। अच्छा। और है ना, पैसा कौड़ी बात ला ज्यादा झन को काकरो से पैसा कौड़ी नहीं। वाह, पुराना पेमेंट ला दे दिया दाऊ जी। खाए दे दे, माइक के व्यवस्था कर दे, ऐसे कहना। हाँ, हाँ। ये, हाँ, हाँ। फिर दाऊ जी, ये तो सब बने बात है। हाँ। तो ओकर बर शासन ह जो अतिक वो करे, डिस्टेंस वाले करे हे, त ओकर बर कइसे कहू? अरे बोले खांसी आ गे रे, ओकर नाम ला झन ले रे कोरोना के। कोरोना के चक्कर में ही तो सब होत हे, सब कलाकार मन पेरात हे, जाने? हाँ। ओकर ला टेंशन मत लो, सब झन ला बोलना, डिस्टेंस बना के देखना हे कार्यक्रम में, कोई भी कहो। हाँ, हाँ, मुंह में हे घलो बंधवाबो। हाँ। का बोलथे तेला रे? हाँ, मास्क रे, मास्क। हाँ, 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 वही ला। त कॉफी पेला मंगवाओ। मंगवा, मंगवा। हाँ, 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 हाँ। मंगवा। सरस्वती। हाँ। ओ सरस्वती। देख रे, कहाँ घुसर गे हे। ओहो। अरे, पेन ला, वो कॉफी ला दो, लाया तो ला। ला दो। कते? जाना तो ही जाना, देख रहा था, देखा था, बस, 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 बोला। सरस्वती, ला ना वो। लाना, जल्दी लाना। ओहो। लो दाऊ जी। हाँ, बैठे रह वहाँ, इतने में। चलो, तुम लेते आओ। तुम लेते आओ। देथे ना रे भाई, देथे ना। एला तेल है। एला तेल है। अब एला तुम मत धरो। जाओ, सब। आओ, घर घर जाके सर्वे करना है। एक एक गांव में जाना। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ले जाओ तुम। चलो, हाँ। ठीक। चलो। हाँ, संतोष, हाँ। एक काम कर, ते ह जाबे डोंगरगांव। हाँ। है ना? हाँ। डोंगरगांव में पूरा गांव में जाकर सर्वे करबे एक एक झन के, हाँ। और पूरा नोट करके ला के देबे। हाँ। और ते ह जाबे कहाँ? ते निकल खैरागढ़। हाँ। है ना? खैरागढ़ में जाबे और तहूँ पूरा एक एक घर के सर्वे करके लाबे, मोर कन देबे। हाँ। समझ में आगे? और ते तो जा जामगांव। और ते खैरा निकल। और एक बात ध्यान रख, अरे नोनी, ये मुड़ी भले से पेटका सन हिला मत। ते कहाँ जाबे, कोन गांव के जाबे ते ह? महोबा जाइसे जी, महोबा जाना चाहिए। हैं? महोबा है, महोबा। हाँ, तो ठीक है, ते महोबा जा, ते तो खार में जाते हैं, है ना? हाँ। और सब कोई एक बात का ध्यान रखना। हाँ। जाहू ना, हाँ। त मुंह में से मास्क लगाहू। हाँ, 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 हाँ। समझ में आथे नहीं? हाँ, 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 हाँ। अउ ओकर बाद गांव में सोशल डिस्टेंसिंग के बारे में घलो बताहू। हाँ, हाँ, हाँ। अउ प्रोग्राम हम कइसे करेंगे, बिना सोशल डिस्टेंसिंग हम प्रोग्राम नहीं करान। ये भी, बिल्कुल, बात ला मतलब ध्यान में दिवाहू। बहुत सही बात, बहुत सही बात, बिल्कुल, बिल्कुल। ठीक है? हाँ, हाँ। तो फिर चलो निकलो। चलो, ठीक है। चलो जाओ। चलो, चलो, चलो। चलो जाओ। हाँ, ये घर में पूरे, बिल्कुल नहीं। भैया जी। अरे, नमस्कार। अरे, कुछ चर्चा कर रहे हैं साहब से जी, थोड़ी देर। बैठते तो, हाँ, चर्चा करते हैं जी आपके साथ। ले आओ। हैं? आओ, आओ, बैठो, बैठो। तो कैसे आना होइस जी हमारे यहाँ? भैया, हमन ह एक कलाकार हरन। अच्छा। अउ हमन ह छट्ठी, शादी, बर बिहाव, लइका के जनम होथे त सोहर गीत होथे ना, अच्छा, अच्छा। ते सबके कार्यक्रम में हमन देथन। अच्छा। आपके यहाँ बर बिहाव नहीं है क्या जी? अभी बर बिहाव के तैयारी रहिस हे जी। हाँ, हाँ। लेकिन कोरोना लॉकडाउन के कारण। अच्छा, अच्छा। अब अगले साल करबो रे भाई। अच्छा, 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 अच्छा। ऐसे हमन हा जन्म से लेकर मरण तक के हमन कार्यक्रम करथन। अच्छा, ये मरण में का कार्यक्रम करथन? अरे, मरण में वैसे नहीं जी, नाचा गम्मत नहीं करन। अच्छा। मरनी में हमन भजन कीर्तन गात हुए लेगथन। अच्छा। हाँ, ओकर बाद फिर हमन हा घर में जब माई पीला सकला जाथे ना, अच्छा। पेन टाइप फंसा के भजन कीर्तन गाथन। अच्छा। बस, अब आप ला जो श्रद्धा बनी वो दे दूँ, हम अतके में संतोष हो जाबो। ये तो बहुत अच्छा है भैया। हमार छत्तीसगढ़ के सरकार मजदूर किसान सबके बात ला सुनत हे और सबके जेन जेन सहयोग करना हे, ओला करत हे सरकार ह। तो आप मन एक काम काबर नहीं करो कि एक आवेदन बना लो सब मिलजुल के, और हमारे छत्तीसगढ़ के मुखिया करा ये आवेदन ला दो। मोला ऐसे लगथे कि आप मन के ये बात ला निश्चित रूप से स्वीकार करही और आपके मांग ला पूरा करही। एक नंबर। अरे, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। मन ला गदगद कर दिस। वाह, धन्यवाद भैया, धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद भैया। धन्यवाद। मन ला गदगद कर दे भैया। वाह, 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 वाह। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। सब कलाकार मन आज संघरा आए हो, सबके स्वागत है। हाँ, धन्यवाद भैया, धन्यवाद। ये दे भैया, ये हम सब कलाकार मन के पीड़ा है, ये कागज में उकेर के हमन आपके पास ला हन। आप ला मालूम है कि अभी लॉकडाउन के कारण हमर प्रदेश में कोई काम बूता नहीं चलत है। वैसने ढंग ले हमर कलाकार मन घलोक ठेलहा बैठे है, कोई काम बूता नहीं चलत है। तो बड़ा दिक्कत है हमर कलाकार मन के लिए। कि कई कलाकार के परिवार ऐसे हे, जेमन ह के वही मंच के माध्यम से ही अपन रोजी रोटी के द्वारा परिवार ला पालत पोसत हे। तो ये सोच के हमन ह कहेन कि चलो, शासन अतिक करत हे सब बर, तो हम कलाकार मन बर भी कुछ करही, ये सोच के हमन सब ये आहन आपके पास ये ज्ञापन दे बर। हमर प्रदेश के मुखिया माननीय भूपेश बघेल जी ह सब वर्ग के लिए काम करत हे, किसान के लिए, मजदूर के लिए, युवा मन के लिए, छात्र मन के लिए। हम आपके बात ला उन तक पहुंचाबो। और चूंकि आप मन छत्तीसगढ़ी लोक कला के कलाकार हो, छत्तीसगढ़ी लोक कला के संरक्षण करत हो, संवर्धन करत हो, तो निश्चित रूप से आप मन के बात ला हम माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी करा पहुंचाबो और माननीय मुख्यमंत्री जी ह कोई न कोई रास्ता निकालही। धन्यवाद आपको। बहुत बहुत धन्यवाद भैया आपके। हाँ, ठीक।